जय जोहार दोस्तों, जय छत्तीसगढ़। दोस्तों, मैं गोपाल आदित्य, आप मन के फिर से स्वागत है मोर चैनल छत्तीसगढ़ी व्लॉग्स में। दोस्तों, आज मैं आप मन ला दिखाए जावत हूँ श्रद्धा दीदी के बारात, संदीप भाई और श्रद्धा दीदी के। जैसे कि आप मन जानत हो, शादी होत हे। संदीप भाई के कल बारात गे रहेन, ओकर वीडियो मैं डाल चुके हूँ, और नहीं देखे हो तो आई बटन में जाके देख लो। बहुत झन रील्स स्टार मन, सीजी स्टार मन आए रहिस हे दोस्तों। तो आज है श्रद्धा दीदी के बारात ही, आज शादी है और आज रिसेप्शन भी है, संदीप भाई के भी, श्रद्धा दीदी के, दोनों के रिसेप्शन ही है। तो आज खास मेहमान जो है अमलेश नागेश आने वाला है वहाँ। तो पूरा डिटेल्स आप मन ला जाके बताहूँ, सब चीज़ देखे में मिलही दोस्तों मोर वीडियो में। कल के भी पूरा शादी के भी वीडियो देखे में मिलही। तो अगर आप मन नया हो मोर चैनल में तो चैनल सब्सक्राइब करके बेल आइकन ला दबा दो। तो चला दोस्तों, संदीप भाई के घर पहुँचथन, श्रद्धा दीदी के घर पहुँचथन और आप मन ला वीडियो दिखाथन। चला वीडियो शुरू करथन। दोस्तों, अभी मोर गिफ्ट हो गए पैकिंग शादी के लिए, अभी लेके जात हूँ। और मोर नाम हर छपछपा गया आज देहे के पहली। तो दोस्तों, अभी श्रद्धा दीदी के बारात आ चुके हैं और पैघनी भी हो गए हैं। तो अभी मैं आप मन ला अंदर लेके जाके बतात हूँ आप मन ला। ये देखो, ये हरे कुछ इस तरीके से एंट्री शर्मा परिवार। तो अभी मैं अंदर जात हूँ दोस्तों, आप मन ला पूरा स्टेज से लेकर हर चीज़ ला बताहूँ मैं यहाँ। देखो दोस्तों, मस्त डेकोरेशन करे गए हैं यार। अब अंदर जात हूँ मैं यहाँ, आप मन ला स्टेज से लेकर म्यूजिक साइड बाहर बाराती मन जो है दोस्तों अभी खाना खात हे। ओकर बाद दोस्तों आइटम चलही। ये साइड बाराती मन रुके हुए हैं, ये साइड किचन है दोस्तों, और ये है घाटी। माहौल भाई बहुत ज़्यादा है यार, देखो इधर। अभी दोस्तों छत्तीसगढ़ी जो स्टार है ना, ओमन कोई नहीं आए अभी। ओमन आ जातिस तो मज़ा आ जातिस। वैसे दोस्तों ओमन आ जातिस तो मज़ा आ जातिस यार। अभी देखो स्टेज खाली है और ये है दोस्तों बाहर जहाँ पे म्यूजिक चलत हे। वाओ, तो ये माहौल, ऐसा देखो दोस्तों, पार्टी टाइप के डांस चलत हे। का बोलो यार, म्यूजिक चलत हे अगर तो। 12, 13, बहुत गा देते। चल यार, कोई गात नहीं तो मैं से गा देते। तो दोस्तों, कोंटा में है, सब में जम्मो सीजी स्टार मन आए, अमलेश नागेश वगैरह मन भी आए। तो आवा आप मतलब सबसे एक के बाद एक मिलवात हूँ, सबके साथ सेल्फी भी लूँ दोस्तों। ये देखो, ये हरे एंट्री गेट, और ओ करा कोंटा में जम्मे सीजी स्टार मन। ये रे देखो भैया, राज भैया, जय जोहार भैया, जय छत्तीसगढ़। एक से एक लोग से मिलाबो, बहुत जल्दी व्लॉग ला कंटिन्यू करते रहो, है ना? तो फर्स्ट आरती दीवान, आरती। ये दे, आरती दीदी। आरती दीवान। आरती दीवान। ये देखा, श्रद्धा दीदी के आगमन होत हे, देखो। Little camera. हाँ, लिटिल कैमरा। Hi guys. हमारे सबे स्टार मन दोस्तों, सबे स्टार मन यही करे इकट्ठा हो गए, देखो। वो दे रवि खाटी के आगमन होत हे। भाई, जय श्री राम, जय जोहार। जय श्री राम, जय जोहार। जय छत्तीसगढ़। तो दोस्तों, आओ, आप मन ला मैं निशा बहन से मिलवा रहा हूँ। निशा वर्मा, निशा वर्मा, जय जोहार, जय जोहार, जय छत्तीसगढ़। तो कैसे लगा रे? हाँ, व्लॉग चलत हे। बहुत अच्छा लगा था, सब झन से मिलके अब्बड़ दिन बाद मिले हन। अउ एती पूरा सेल्फी सेशन चलत हे, तो मोर संग कोनो फोटो नहीं खिंचा। मैं खिंचवाऊँ ना बहन, मैं खिंचवाऊँ। दोस्तों, सबके मिलना जुलना ऐसे लगा था, मालूम जैसे बरसों बिछड़े हुए यार। अभी मिलिस हे, इकट्ठा होत हे सब, ऐसे मिलत हे। चला ना गा, सब झन नाचथन, चला। छत्तीसगढ़ी में गाना लगवाबो, सब झन नाचबो। दादा, सबके सब जाके अमलेश भैया के पाँव छू देथे। एक कनी, एक कनी करके दीदी बहन बहुत सारा फोटो क्लिक कर लिस। बहन, तुम्हारे साथ कोई फोटो क्लिक करा देगा? मैं करवाहूँ। दोस्तों, बहन के 93.8K followers हे और यहाँ कोई नहीं पूछत हे बहन मन ला। मैं पूछे हूँ, अच्छा लगिस बहन मन के साथ भाई, बहुत मन के साथ सेल्फी लेके। मैं सबके फोटो क्लिक करत हूँ यार। सब झन मिल लो। Oh my God। चला, चला, खड़े हो, खड़े हो। रवि भाई पकड़ा दे, पकड़ा। चलो भाई। अबे, ये मत खींचना। अबे, ये मत खींच, ये मत खींच, वाइड मत खींच, वाइड मत। पलटी ना, पलटी ना। चला ना गा, स्टेज साइड चलबो गा। भैया मन। चला, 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 चला। स्टेज के ऊपर का होता है, उठाता हूँ। भाई, वाह। ओ दादा, अरे अमलेश भैया के तो, अमलेश भैया तो बस सेल्फी लेथे, लेथे, लेथे। बहन अंजू यादव, सेल्फी लूँ बहन तोर साथ में। 1 मिनट में तो ये भी ले लेते। वीडियो ले दो। दोस्तों, अभी मैं अंजू यादव जी से मिले हूँ, तो आवा मिलवात हूँ आप मन से। जय जोहार बहन। बोला सकते हैं, मोर सुनाई देत भाई। सुनाई देत। जय जोहार। डोकरी, डोकरी ना एकदम गुस्सा में बात है, हटा तो वो करके। आओ, बहुत टाइम हो गया। लेना गोठिया दो। का का खास बता। मैं खाना, वाह, मैं पार्टी में कैसे खाना? मतलब अभी खाबो अपन। पार्टी में तो नहीं खाता। हाँ, मतलब खाबो ना। तो अभी आप मन बताओ, कैसे लगथे आप मन ला आके यहाँ? अच्छा लगथे, मस्त। अभी दूल्ही दूल्हा से मिलेंगे तब ज़्यादा अच्छा लगेगा। मैं काफ़ी टाइम से बोला तो चला, चला, स्टेज में चला, मन ईच कर टाइम लगाथे सेल्फी के लिए। ये दादा, पर भीड़ चलथे। ये दादा, टूरी मत कर इसको। ठीक बहन, मिल के अच्छा लगिस, बात करके अच्छा लगिस आप मन से। जय जोहार, जय छत्तीसगढ़। धन्यवाद। दोस्तों, आधा घंटा हो गया, बट सेल्फी ऐसे लेथे ना, बट के सेल्फी लेवे देख के तो मैं भक खा गया होगा। सबके ऐसे लगथे मालूम जैसे ईच करे स्पेस फुल हो जाए। पता नहीं इतने सारा सेल्फी मतलब का करही बट। मातरम। जय जय श्री राम। जय जय श्री राम। ये दे संदीप भैया, संदीप भैया, भौजी आत हे। ये जय जय श्री राम। हम तुम्हारे साथ हैं। जय, जय। होगा, और चिल्लावा लगा। ये। जय।